जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली 13 के प्रश्न क्रमांक 4 ला हल करके समझाहूँ। अंग्रेजी में आप मन ला बताऊँ तो हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 4 ला सॉल्व करबो। चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली क्रमांक 13 के प्रश्न क्रमांक 5 ला हल करके समझाहूँ। अंग्रेजी में एला बोले जाए तो हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 5 ला सॉल्व करबो। चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये है प्रश्न क्रमांक 4। ये क्या बोलत हे? 480 किलोग्राम का 15% कितना होगा? ठीक है, 480 किलोग्राम का 15% कितना होगा? तो चलो ये ला हमन निकालथन। 480 किलोग्राम का 15%, ठीक है, हमन यही निकालत हन। तो चलो लिखो, 480 के 480, ठीक है, का मतलब गुणा 15 के 15, प्रतिशत मतलब का होथे? 1/100, ठीक है। तो ये प्रतिशत के जगह में आप मन ला लिखना है 1/100, ठीक। अब का कर सकत हो आप मन हा, आप मन करो, ये एक शून्य ए मेर ले कट गए, एक शून्य ए मेर ले कट गए, ठीक है। हाँ, अब का का बचिस लिख दो, ए मेर कतका बचिस? 48, ठीक। ओ मेर कतका बचिस? 15, है ना। यह 15 एकम 15 हो गए, ठीक है। नीचे में का बचिस हमर मेर? ये 10, ठीक। अब का करबो हमन हा, 48 और 15 के का कर देथन? गुणा कर देथन, ठीक है। तो 48 और जब 15 के हमन गुणा करबो तो 5 अट्ठे 40 का शून्य, हाथ में आई 4, 5 चौक 20 और 4 24, ठीक। अब 1 अट्ठे 8, 1 चौक 4, 0 के 0, 8 और 4 12 की 2, हाथ में आई 1, 4 और 1 5 और 2 7, कतका हो गए? 720, ठीक। तो 720 और ये आगे 10, ठीक है। तो एक शून्य, एक शून्य फिर कटा दो, ठीक है। तो का बचिस? 72/1। अब ये 1 ला संगवारी हो, आप मन लिखव चाहे मत लिखव, काबर कोई भी संख्या म 1 के भाग देवव या फिर 1 के गुणा करव, ओकर मान म परिवर्तन नहीं आवय। एकर सेती ये 1 ला लिखे के हमन ला जरूरत नहीं है। तो एमे लिख दो 72, अउ का चीज के? किलोग्राम के निकालत रहेन, तो एमे आ जही 72 किलोग्राम, ठीक। एक बार अउ समझे के प्रयास करो, हमन का करे हन, प्रश्न बोले रहिसे कि 480 किलोग्राम के 15% निकालना है, कितना होगा कहाथे। हमन लिखेन हल 480 किलोग्राम का 15%, 480 ला लिख देन, का मतलब गुणा लिखेन, 15 के 15 लिखेन, प्रतिशत के मतलब 1/100 लिखेन, एकक शून्य कटा देन, ठीक है। अब ए मेर का बचिस? 48, वो ह 15 एकम 15 हो गए, नीचे में का बचिस? 10, ओला लिख देन। अब का करें, 48 अउ 15 के गुणा करें, 48 15 के गुणा करें तो मिल गे हमन ला 720। 720 ला लिखेन और नीचे में भागित 10 रहिस हे तो 10 के भाग देन तो एकक शून्य कटिस, ठीक है। तो ऊपर में का बच गे, 72, नीचे में का बचिस, 1। तो ये 1 ला लिखे के जरूरत नहीं है, काबर कोई भी संख्या में आप मन 1 के भाग दव तो आप मन ला वही संख्या मिलही। तो ये 72 किलोग्राम यही हरे संगवारी हो आप मन के आंसर, ठीक है। तो आप मन हा आखिरी लाइन में लिख सकत हव कि अतः, ठीक है, ये अंतिम लाइन में आप मन लिख लू, अतः 480 किलोग्राम का 15 प्रतिशत, है नहीं, 72 किलोग्राम होगा, या फिर लिख सकत हव है। ठीक संगवारी हो, तो ये लाइन ला आप मन अंतिम में लिख देहू। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो हल होइच। संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर मदद करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन अच्छा प्राइवेट स्कूल म नइ पढ़ सकय, ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आपके पारा पड़ोस, घर दुआर, रिश्तेदार म यदि कोई लइका होही जेन अभी कक्षा छठवीं म पढ़त होही, तो मोर ये वीडियो ला वो लइका मन तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।